मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय मा कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। हो मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय मा कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। गंगा ला तारे, अहिल्या ला तारे, पाँवे पखारत केवट बारे। गंगा ला तारे, अहिल्या ला तारे, पाँवे पखारत केवट बारे। मन लग रहे चरण म तोर, अभी काया के कर दे बेसोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। भूले भुलैया प्रभु होगे तन काया, जग के रचैया राम हरिहर माया। भूले भुलैया प्रभु होगे तन काया, जग के रचैया राम हरिहर माया। सुध बुध करिया गे मति मोर, बस आसे लगाए हवँव तोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोर नैया खड़े मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आज से बहुत साल पहले आज से बहुत साल पहिली, बहुत साल, बहुत झन कहना हे कि लगभग 15,000 करोड़ साल पहिली, माने 15 करोड़ साल पहिली, 15 करोड़ करोड़ साल, बहुत झन कहना हे कि 19,000 करोड़ साल पहिली, बहुत झन कहना हे कि लगभग 1,83,000 साल पहिली, त्रेता युग में जब भगवान राम खुद माने नारायण राम के रूप में, नर के रूप में अवतरित होय रहिस हे। ये तब के बात हे भाई, अभी के नो हे, लगभग फिक्स नहीं हे। हाँ, काबर एला कोनो नहीं जाने। 83 साल ला नहीं जानन हमन, 83 साल नहीं जियन। त 1,83,000 साल जानदार भी हे। वो तब आदमी अब 83 साल नहीं जियन जी, वो 70-75 चल देबो त बड़े कथों मैं। 10-15 साल हो तहने जी, कतका रामायण पढ़ रही हो जी। हे नी? हाँ, काबर ते रामायण पढ़त हे, दुनिया पढ़त हे, मरबे। या कथे नियम हे। अतकी तो जिंदगी हे, जनम धर। मोला बड़ सोचथों, कैसे टाइप के हमला जनम देहे गे। कैसे करबे? सोचे ला लागथे ईमानदारी से। कतेक अकन हमर जिंदगी हे। जनम धर, हटर हटर कर, स्कूल फिस्कूल जा, बर बिहाव होही, टेंशन में रह, लोग लइका ही परेशान हो जा, ओकर नाव लेके, ने? आखिरी में तबियत मबियत खराब हो जाही, हार्ट अटैक करके मुंह ल फाटे, खसक। ओकर अतकी चकन बर एक कनी कुछ साल लागथे। अतकी छे तहन कुछ नहीं हे। अउ मौत तो सत्य हे भैया, मरेच लागी, चाहे कहीं करा। हे, जवान रबे तब मरबे, डोकरा रबे तभो मरबे, राष्ट्रपति प्रधानमंत्री रबे तभो मरबे, रोजगार गारंटी वाला रबे तभो मरबे, कलेक्टर कमिश्नर अधिकारी रबे तभो मरबे, ब्रह्मचारी रबे तभो मरबे, कमाबे तभो मरबे, नी कमाबे तभो मरबे, गुंडागर्दी करबे तभो मरबे, नी करबे तभो मरबे, पाप करबे तभो मरबे, पुण्य करबे तभो मरबे। पूजा करबे तभो नी मरबे। तो मैंने कहा तो पूजा करबे नी मरन जी। पूजा करबे तभो मरबे, नी करबे तभो मरबे। पीबे खाबे तभो मरबे, नी पीबे खाबे तभो मरबे। तेकर ले मैं कथों पीच खाक मरो, मांजा मार के मरहू। क्या चुचुटिया खाक मरना। हैं? उसने सोचे, अच्छा, छत्तीसगढ़ के मन तो देखबे जी। छत्तीसगढ़ के 85% हमर जैसे नौजवान साथी ना सिर्फ और सिर्फ शराब के वजह से ही मरेंगे, इसकी मैं गारंटी देता हूँ, इसकी मैं गारंटी दे देता हूँ। जेमे महूँ शामिल हों, ऐसे कोई दूध के धोने हो, है नहीं? हम मजाक थोड़े करत हो भाई, हैं? बता, मजाक थोड़े करत हो। आदमी कथे ना भाई, नसीहत देना अलग बात है जी, ऐसा करो, ऐसा करो, शराब नहीं पीना चाहिए। अच्छा, हमन नहीं पियन होते, पीबे हमन चुचवान। उसने कहा, ये तो बड़े मंच में बैठ के चुटुर चुटुर गोठियाम का होई जी। मास्टर देखबे ना, लइका मन, "अरे, शराब मत पिया करो बेटा, गांजा वांजा मत पिया करो, तमाकू मत खाओ," कहाथे छे अपन खसर खसर मारत हे। हाँ, तो ते खाबे, हमन मुटुर मुटुर देखन। तेकर सेती लइका मन कथे, "अब नइ सहिबो, हमू मन माखुर खाक रहिबो।" अइसे थे। ते आज के बात नोहे गा, ये हजारों साल पहिली के बात हे, जेला फिक्स नहीं हे, एकर बारे में किसी को पता नहीं है। अब किसी को भी पता नहीं है, है ना? एक अंदाज हे आदमी जेला रिसर्च करथे विज्ञान हा, ओकर अनुसार से तर्क हे, पर ये घटना घटित होय हे, ये सत्य है। हाँ, 1000 साल ही सही, पर किसी को पता नहीं है। अयोध्या में महाराज दशरथ के बेटा बन के स्वयं नारायण हा नर के रूप में अवतरित होय रहिस हे। हाँ। अब ओकर लइक पाए बर तपस्या कर रहिस जी, उपासना कर रहिस जी, आराधना कर रहिस जी, नियम कर रहिस जी, व्रत कर रहिस हे, परिश्रम कर रहिस हे। अब भाई आदमी जैसे जैसे परिश्रम करही, जैसे जैसे कर्म करही, तेकर अनुसार से फल ल पाथे। उस टाइप के कर्म कर रहिस हे, उस टाइप के परिश्रम कर रहिस हे, है नी? तेकर सेती वो फल ल पइस गा, है नी? और अब महाराज दशरथ से ज्यादा सुख कोन पाय रहिस संसार में? न कोई पाय हे, न कोई पाय। जीस भी राम के संग में, अउ मरिस भी त राम के वियोग में। बोल सियावर रामचंद्र की जय। ये राम ला हंसइस, गुदगुदइस, रोवइस, डांटिस, फटकारिस, रेंगे ल सिखोइस, नचाय ल सिखोइस, ना? गोठियाय ल सिखोइस, वो कितना सुख रिहिस होही। ओकरे सेती त आदमी वही सुख ला पाए बर तो परिश्रम करथे मंडल, कि महूं ल जीवन में कभू मने सुख मिले। ओकरे सेती त आदमी मेहनत करथे जी, ओकरे सेती त ओड़ा ल देख पड़थे जी। सुने, तेकर सेती महूं कथों, इच्चट ना, फोकट के चौर फोन ला बंद करो, मेहनत करो, परिश्रम करो, अगर सुख शांति पाना हे ते। हाँ, फोकट में चौर मिल सकथे, पर फोकट में सुख नहीं मिल सके, तुमन चेता देथों। हैं? सुने, फोकट में ते पास नहीं हो सकत, जब तक के नहीं पढ़बे ना। हाँ, ते कतको पानी रुतो तोर दई हे, तोर पढ़ेच लागही नोनी के तो। हे नी? हाँ, शंकर भगवान नहीं भेज दे गणेश ला। जा त रे, वो टूरी के पेपर ला बना देबे रे गणेश। ओकर दई मोर ऊपर अब्बड़ पानी रुतोत रे की। समझ आथे नी? रामचरित मानस में सुने, चाहे भगवत गीता में ही हो, सुने, चाहे कलयुग के कोई भी ग्रंथ में, कर्म ही प्रधानता हे। रामचरित मानस के सबसे दूसरा इंपॉर्टेंट चौपाई हे, कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तस फल चाखा। तुम जैसा कर्म करोगे वैसा फल पाओगे। इसलिए मेहनत करो, परिश्रम करो, कथों मैं तो। हाँ, मेहनत करो, बहुत परिश्रम करो, त्याग करो, थोड़ा तपस्या करो। अभी जागो, त जिंदगी भर सुतबे, अभी सुतबे, जिंदगी भर जागबे अउ रोबे। रात भर खटिया, हो, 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 कहाँ को? वो समय बीत गे, ठेंगवा ल चांट कथों। मजाक नहीं करत हों, इसलिए ना, मैं तो छात्र मन ला बिल्कुल कथों, एग्जाम के आवत दिन आमत हे, रामायण सुनो, अच्छी बात है, रामायण सुनना चाहिए। रामायण पढ़ो, वो अच्छी बात है, रामायण पढ़ना चाहिए। एकर से हमर धर्म के, संस्कार के, संस्कृति के, नैतिक मूल्य के, है ना? हमर मौलिक आधार का हे, हमर जीवन के, अस्तित्व के, हमर धर्म के, हमर कर्तव्य के ज्ञान होथे। अउ ज्ञान होना चाहिए, चूंकि हमन मइनसे हन, हमन ला ज्ञान होना चाहिए, है नी? पर रामायण पढ़े के आदत मत बनाओ। पुस्तक पढ़बे, नौकरी मिलही, नौकरी मिलही, बने असन छोकरा मिलही, है नी भाई? पैसा रहेगा, रुतबा रहेगा, गाड़ी रहेगा, पावर रहेगा, हैं? नहीं पढ़बे, कोई कुकरा चुंदी वाला टूरा मिलही, बोकरा दाढ़ी वाला, जींस ल पहिन के चकराय चकराय रेंगत रथे, कसटोटी हो गे कइसे ही, उही म रेंगही। हैं? इसलिए मेहनत करो, लड़के लोग भी मेहनत करो, मजाक नहीं करत मैं, है नी? अच्छा सुख पाना है त मेहनतेच करे लागही, त्यागेच करे लागही, तपस्या करे लागही, परिश्रम करे लागही। अब परिश्रम में बिकट ताकत है, त्याग में बड़ ताकत है, जोश में बड़ ताकत है, जुनून में बड़ ताकत है, जज्बा में बड़ ताकत है। अरे, जब 4 आना के चाय बेचने वाला प्रधानमंत्री बन सकथे नरेंद्र मोदी से, तो हमको सीखना चाहिए। हाँ ना? अरे गेन खाली बासी खा के खेत में उखान नींदा लगत हे। मर जा सामाल चिन्हत। है नी भाई, एकर से सुख थोड़े मिलथे। बहुत परिश्रम करे रहिसे महाराज दशरथ ना, तब ओकर बेटा बन के नारायण आय रहिसे। फोकट में नहीं आय। यहाँ तो फोकट में खा के आदत हो गे तो कइसे करबे? होटल में बइठे रहेंव मैं, छुरा के देवांगन होटल में। एक झन टूरा आइस अउ पूछिस, "ये समोसा कतका हे भैया?" अइसे बोले, "5 रुपया।" "अउ चटनी कतका लेथव?" किहिस, "हमन एला फोकट में देथन यार।" चटनी के तो कोई होटल वाला पैसा नहीं जोड़े जी, ओला तो सब फ्री में देथे। चाहे डोसा खा, समोसा खा, कचौड़ी खा, चटनी फ्री, है नी? बड़ा खा, चटनी फ्री, अउ कहीं खाबे चटनी फ्री। जइसे भैंसी लेबे त पर्रू फ्री, ओकर पर्रू कहाँ पैसा जोड़थे न गा? भैंसी के जोड़ी। तेला हमन फ्री में देथन गा, फोकट में देथन कहिके। त टूरा कहे, "ले चटनी ल दे न, दू तीन प्लेट खा के चल दूं।" होटल वाला कथे, "बाबा सेठ तो लौटा दिही रे, मिर्च।" त इतना फोकट में खाने वाला हे, तेला कहाँ के मिलही? कल्पना करथे, भगवान मिलेगा। उसने नहीं। जतका मंच में बइठथन त सब कथन, "भगवान मिलही," त कहाँ हे? चल न देखाबे कि कबे न, न हे भाई। भगवान मिलना मतलब सुख मिलना। त सुख मिलही कहाँ ले? परिश्रम करबे तब। हैं? त्याग करबे तब, तपस्या करबे तब। अब बहुत त्याग के बाद महाराज दशरथ ला चार बेटा पाय रिहिसे। जे बर बिहाव होय के बाद न एक दिन कल्पना करिस का के राम राज्य के। राम राज्य, राम राज्य के अर्थ हे सुख अउ शांति के राज्य। मैं बताया ना कि सुख के बिना शांति मिले, शांति के बिना सुख नहीं मिले। राम राज्य के अर्थ हे सुख अउ शांति के राज्य। जिहाँ सुख अउ शांति मिले। महाराज दशरथ ला अनुभव होइस कि राम ही एक अइसे पुरुष हे, ओकरे में अइसे एक पुरुषार्थ हे, वो मर्यादित हे, जे हर प्रजा ला सुख शांति दे सकथे। काबर राम में बहुत सारा अच्छा गुण रहिस हे। राम सबसे ज्यादा बलशाली रहिस हे, राम सबसे ज्यादा गुणवान रहिस हे, राम सबसे खूबसूरत माने सुंदर रहिस हे, राम सबसे मधुर रहिस हे, राम सबसे ज्यादा सरल रहिस हे, राम सबसे ज्यादा सहज रहिस हे, राम विनम्र रहिस हे, राम उदार भाव के रहिस हे। माने अतका कन जेकर में गुण हे, उही त अच्छा राजा बन सकथे। राम सबसे ज्यादा बलशाली, ओकर मुकाबला कोई नहीं रहिस, आप सब जानत हव। जे धनुष ला एको झन टस मस नहीं करते, उठा के रटा के तोड़ दिस। थहा नहीं पाइस देखइया मन। राम सबसे ज्यादा खूबसूरत। हाँ, जो सीता जैसे मर्यादित स्त्री के मन को विचलित कर सकता है, हैं? बताओ वो राम कितना खूबसूरत रहा होगा। हैं? जब राम ला देखिस ना सीता जी, त अपन करम, धरम, कर्तव्य, मर्यादा सब कुछ भुला गे, सब कुछ भुला गे। हाँ। सूर्पनखा देखिस तो पागल हो गे रिहिस, दीवानी हो गे रिहिस, ओ तो ओकर तो दिमाग के खराब। हाँ, गऊ वो तो हफरे ल धर ले रिहिस। इतना खूबसूरत। राम सबसे ज्यादा विनम्र रहिस हे, राम सबसे ज्यादा संयमित रहिस हे, राम सबसे ज्यादा उदार भाव के रहिस हे, राम एकदम सहज रहिस हे, राम सरल रहिस हे, राम मधुर रहिस हे। इस टाइप के मधुरता होना चाहिए। जेला आगे बढ़ना है ना, ओला विनम्र होना ही चाहिए। विनम्र मतलब झुके के आदत, झुके मतलब छोटापन, छोटापन। अहंकार नहीं होना चाहिए, गुरूर नहीं होना चाहिए, मैं नहीं होना चाहिए, अहम नहीं होना चाहिए। हाँ, झुकथे ते मन ह आगे ही बढ़थे ना। नवबे त आगूच कोती नवबे का, धुन पीछू कोती नवबे? हैं, कोई सर्कस फर्कस हे का, पीछू तनी नवबे? झुकना हे त आगू तनी नवबे। हाँ, त जे नवथे ना भइया, ते आगू बढ़थे, है ना? जे झुकथे ना, ते आगू बढ़थे। एकर संस्कार, एकर कल्चर ना, हमर दई ददा मन अब ना देना बंद कर दिस गा। नहीं त पहिली के सियान मन ए कल्चर ला रखे रहिस हे। झुके ल सिखाय, पहिली घर ला बनाय ना, त तुमन अच्छा अंदाज लगाव। कतको ऊंच आदमी रथे, कतको छोटे रथे, तोर घर के परछी म माटी पहिली खुसरथे ना, तोला झुकेच ल लागतिस। ओरमा दे रहा, नमे ल सिखाय, नमे बर। मजाक नहीं करत हों मैं, है नी? माने निहर के खुसरथे कपाट। हाँ, निहर के खुसरथे। अब नान नान भले आदमी ह सब 7 फीट के, 7.5 फीट के दरवाजा रथे। दई ददा के कहना, जितना हो सके अड़ के रेंग रे। वाह, कल्चर कोन सिखोथे? हमर माता पिता ही सिखोइस। वे विनम्र भाव कोन सिखाय रिहिस महाराज राम ला? कैकई ही सिखाय रिहिस हे कि बेटा राम, एक अच्छा पुरुष ला विनम्र होना चाहिए। हमर रघुकुल के रीति हे बेटा, हम रघुकुल ला उदार होना चाहिए। उदार मतलब जे सब कुछ दे देथे, ओला कथे उदारता। जे सब कुछ अपन लुटा देथे ना, समय परे त अपन प्राणों ल दे देथे, एला कथे उदारता। ये हरे उदार भाव। एक दिन महाराज दशरथ कल्पना करिस राम राज्य के कि राम ला राजा बना दों। अउ फेर राम राज्य के अर्थ का हे? भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। तो संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसी, मरना गंगा तीर। अरे का संगत करबे साधु के? बराबर गुरुजी। पाछू पाछू तोला घुमाही। अरे संगत कर ले बेटा के, कमा कमा के खवाही। अजी का संगत करबे बेटा के, काबर भैया? लाल आँखी देखाही। संगत कर ले नारी के, जिनगी मा सेवा बजाही। अरे का संगत करबे नारी के, काबर जी? तोरे मरे म दूसरा बनाही। अरे संगत कर ले प्रभु राम के, जय हो। भव ले बेड़ा पार लगाही। माटी के काया माटी मा मिल जाय। अरे! माटी के काया माटी मा मिल जाय। तोरे मया पीरा के संगवारी। आए आगी मा जर जा। तोरे मया पीरा के संगवारी। तैं माया मा भुलाए घानी बइना कस बंधाए। तैं माया मा भुलाए घानी बइना कस बंधाए। तोर बाली उमरिया खुमार होगे रे, तोरे माया के मारे रे हो। तोर बाली उमरिया खुमार होगे रे, तोरे माया के मारे रे हो। हाय हाय तोर माया के मारे रे हो। ये तोर माया के मारे रे हो। तोरे मोर कही के भरमा होगे गा। अरे तोरे मोर कही के भरमा होगे गा। तोरे कछु नइये तन मा संगवारी। आए धरम कर ले गा। तोरे कछु नइये तन मा संगवारी। नइ राहय तोर जवानी, काबर करथस अभिमानी। नइ राहय तोर जवानी, काबर करथस अभिमानी। तोर बाली उमरिया खुवार होगे रे, तोर माया के मारे रे गो। तोर बाली उमरिया खुवार होगे रे, तोर करे जांव। अरे! संझा के बेरा चिरैया करे जांव। का भरोसा हवे जिनगी के संगी। हाय, सुमर ले हरि नाम। का भरोसा हवे जिनगी के संगी। एक दिन बेरा अइसे आही, हंसा तोर उड़े जाही। एक दिन बेरा अइसे आही, हंसा तोर उड़े जाही। तोर पागे ओ कनिया खुमार होगे रे, तोर माया के मारे रे ओ। तोर पागे ओ कनिया खुमार होगे रे, तोर माया के मारे रे ओ। ओए, ओए, तोर माया के मारे रे ओ। ओए, ओए, तोर माया के मारे रे ओ। हाय, हाय, तोर माया के मारे रे ओ। लखन सिया रामचंद्र की जय। राम राज्य के कल्पना, मतलब सुख अउ शांति के राज्य। जइसे आज भी राजा मन नइ सोचथे जी, चाहे वो छत्तीसगढ़ शासन हो, चाहे केंद्रीय गवर्नमेंट हो, आज भी सोचथे कि मोर प्रजा सुखी रहय, कोई तकलीफ मत हो, चाहे वोट के नाव लेके हो, चाहे नोट के नाव लेके हो, चाहे कुर्सी के नाव लेके हो, एक से एक घोषणा करत हे नहीं, हे? भाई, ओकरो एक ठन माध्यम हे, पर जतका बजट रही, ततकी करही, धुन मर जाय। देश ल बेच दे का? धुन कर्जा म बोर दे। अरे भाई, कोनो नहीं, कोनो न ओकरो कोई न कोई मजबूरी हे। हे जे घर के सियानी करथे, ते जानथे। हे, कतका पइसा हे, कदे म कदे म लगाना हे, कर्जा मत होय, मोर आने वाला वंश ला, हे, विपत्ति, उही तो अच्छा राजा हे का? ना? तोर कर 1 लीटर पेट्रोल होगे त कार ले देबे? मरबे का? उसने थे आदमी हा, बभावत हे त कइसे करबे? बभात हे जी, मैं तो आदमी के महल देखथों, ए ददा रे, कहिके। ठीक हे, ठीक हे, अब कतेक कलब कबे, करो, करो, जइसन करना हे तइसन। हे नहीं? पर राजा के सोच हे गा हमरो कि प्रजा सुखी रहय, प्रजा समृद्धि रहय, प्रजा म शांति रहय, तेकर सेती हर कोशिश करत हे। सड़क नइ हे, सड़क बनात हे, पानी के व्यवस्था करत हे नल जल योजना में, बिजली नइ हे, बिजली के व्यवस्था करत हे, हैं, बोर सक्सेस नइ होत हे, जगह जगह डैम बनावत हे, नहर बनात हे, ना, नइ हे, लाइन नइ जात हे, सौर ऊर्जा के व्यवस्था करत हे, अउ कइसे करही? अस्पताल खोलत हे, अउ कहीं खोलत हे, ना? चउर नइ हे त फोकट में चउर देवत हे, घर नइ हे त फोकट में घर देवत हे, सेप्टिक नइ रहिथे फोकट में सेप्टिक दीस, टूरी मन रेंगे नइ सके के लेदरी वाला साइकिल दे दे रहिस हे, जेमे डबल बेड में थक नइ सके वो साइकिल हे। हाँ, उतना उठाई नहीं, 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 नहीं। उतारी दी तोला, ते नइ उतरबे त ओकर चैन उतर जाही। हाँ। त अउ कइसे करे, मर जाय सरकार ह, ओतकी तो करही, हैं? लोग लइका पैदा हमन करत हन, पढ़ाई लिखाई के टेंडर सरकार ले हे, स्कूल के व्यवस्था करत हे, इंग्लिश मीडियम के व्यवस्था करत हे, मास्टर के व्यवस्था करत हे, पुस्तक नइ हे त फोकट में पुस्तक देवत हे, एडमिशन फीस फ्री कर दे हे, ना? खाना नइ हे त मध्यान्ह भोजन देत हे, यूनिफॉर्म नइ हे त फोकट में कपड़ा देवत हे, हैं? अउ मोर सुसी नीच बुता हे कबे त छात्रवृत्ति देवत हे। मर जाय सरकार ह, ओतकी तो कर सकथे। बने पढ़ डरे त नौकरी देवत हे। हैं, छोकरी नइ मिली त कुछ दिन के बाद वोट ल पाना हे कि छोकरी तक व्यवस्था करही। त करही तो जी, कइसे करही? पबजी खेलिए, हम पाकिस्तान से लाते सीमा। हैं? त करत तो हे, सामूहिक बिहाव करवात हे नहीं, 50,000 देवत हे नहीं सुकन्या योजना में, अउ कइसे करे सरकार ह? बढ़िया, ओतकी तो करही का जी, हे ना? हाँ, हमर तइन दू चार मुंदरी पान ल टोरत हन, तहन पनही देवत हे फोकट में, सबो पनही के एक नंबर। कड़ा होगे त पीछू तला चीर दे, ढिल्ला होगे त आगू तनी चेंदरी कोचक दे, खड़पच खड़पच भले। हाँ। लुगरा नइ हे त फोकट निमान से पान टोरत हे तहन लुगरा देवत हे, अउ कइसे करे? हर चीज तो देवत हे, नून ह तो फुल फोकटे कथे। हाँ, फुल फोकटे हे ना? अस्पताल खोले हे, टूरा मन के अब्बड़ शौक होथे कि सब जगह जगह भट्ठी खोल दे हे। जादा पी खा डारथे तब अइसा हो जाथे कि तबीयत खराब, 108 के व्यवस्था कर दे हे। पइसा नइ रहे अस्पताल म, अस्पताल जाए बर कि आयुष्मान कार्ड म 5 लाख रुपया अउ दे दे हे, 50,000 स्टेट गवर्नमेंट छत्तीसगढ़ शासन अउ देवत हे, पर कम से कम उन्हीं मोर मन ल पियो तोर भइया भट्ठी ले। हैं? फुल व्यवस्था में करत हों। अतकी तो करही, हैं? अतकी तो कर सकथे भई। मस्ती मार के करजा हमन करेन, छूटिस भूपेश बघेल ह। ए साल फेर करजा छूट होही कि फेर मनमाने कर डारिस हे। सरकार बदल गे, गाना गा दिस। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले। थोड़ा बाँचे हे उतारा। अरे, फोकट के खाने का आदत बंद करो कथों मैं ओकरे सेती। मैं बहुत विरोधी हूँ। ये गवर्नमेंट के पॉलिसी हे, हमला निकम्मा बनाए के, हमला निष्क्रिय बनाए के उसकी पॉलिसी है। हाँ, सुने, हमारे जैसे जब तक के बेवकूफ रहेंगे ना, अकलमंद कभी भूख नहीं मरेगा, बता रहा हूँ। हाँ, इसलिए तमाशा बंद करो, कह दो भाई, बाकी तुमन जानो, अपन अपन काम जानो। हे नहीं, हमर घर भइया किहिस ना, ले लेथन ना, मैं नइ लों दादा। नहीं, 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 हमको नींबू नहीं चाटना है, भले सांझ को उतारा मार लेंगे भैया। हाँ, सुने, जादा अम्मट होही, दांत करिया जाही भैया कि मैं, इसलिए करजई बंद करो, हे नी? हाँ, अइसे तय। हाँ, स्वस्थ जच्चा हो, स्वस्थ बच्चा हो कि जगह जगह अस्पताल के व्यवस्था करे, हे? न, इस टाइप के एक अच्छा शासन ही नहीं हे ना, हे ना, हे ना, हे ना? काय जी? काय मंडल? त रामायण में तो एक एग्जाम्पल देथों जी, राम राज्य के अर्थ काय तेला गा? राम राज्य के अर्थ काय सोचे रिहिसे तेला त बतात का? तोला काय तकलीफ होगे? तिही बीजेपी के हरस का? नोन तिही जादा ले रहे करजा ला। अरे मैं तो एग्जाम्पल देवत हों भैया, एक उदाहरण देवत हों जी, मैं कुछ थोरे देवत हों। किस टाइप के व्यवस्था हे सरकार के? ते तो उदाहरण हे जी। ये गवर्नमेंट के एक व्यवस्था हे। अतकीच पन महाराज दशरथ घलोक सोचे रिहिसे, ये इस टाइप के मोर समझाए के तरीका हे, अउ कुछु नोहे। चूंकि हमर गृहस्थ जीवन बर ये रामचरित मानस व्यवहार के ही कथा हे, ज्ञानी मन बर एक ज्ञान के कथा हे मेरे भैया हो। मैं कहेंव ना कि कोई जरूरी नहीं हे कि मोर मत से सहमत मत हो, तुंहर सबके एक अलग सोच हे, एक अलग विचार हे, सबके अलग सोच हे, हे नहीं भाई? समझ नहीं आय भैया, अच्छा नहीं लागे तो I am sorry, छुट्टी दो महोदय, मैं चलता हूँ। नहीं, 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 धन्यवाद भैया, मोला अच्छा नहीं लागे सब चीजें। तुंहर गांव जो ज्यादा ज्ञानी वानी हे, तो वो उही मन ला ज्ञान के पाठ पढ़ाए। मैं अपन तरीका से कथों, मोला जइसने समझ आथे तइसने कथों। लोग बाग ला समझाए के मोर एक तरीका हे। मैं कोई गलत कहत हों काकरो विरुद्ध? काकरो ऊपर छींटाकसी करे मैं? हैं? रामचरित मानस में राजनीति नहीं है, रामचरित मानस में भक्ति नहीं है, रामचरित मानस में परिवार नहीं है। ये सऊत वऊत बेटी बहू काकर हे? रामचरित मानस में कइरहा नहीं है। एकरे सेती छत्तीसगढ़ के यहाँ कोई मुरारी बापू हो नहीं सकता। सुने, इस जैसे लोगों की वजह से न तो यहाँ मुरारी बापू पैदा होता है, न तो अवधेशानंद गिरी पैदा होता है। छत्तीसगढ़ के न बढ़े, न तोला बढ़न दे, न यहाँ खाए, न तोला खावन दे। सुने, यहाँ सबसे ज्यादा अगर कोई बीमारी है तो ईर्षा है। ईर्षा च मरिस राम मंथरा के ईर्षा के वजह से ही राम राज्य नहीं हो सकिस। अउ हमरे जइसे ईर्षालु आदमी ना, तेकर सेती यहाँ सुख अउ समृद्धि के राज्य नहीं हो सकिस। सुने, अच्छा, अउ आज इसने चलही, मोर दिमाग चकरा गे। हाँ। हैं? अरे रामचरित मानस एग्जाम्पल हे, हमर तरक्की के कारण का हे, हमर अवरुद्ध के कारण का हे? लोग बाग इहाँ अड़ही से लेके अड़हा हे, तोरे जइसे सब पढ़े लिखे इंटेलिजेंट ना, बीकॉम, बीए, एलएलबी वाला नइ हे भइया इहाँ। डोकरी से लेके छोकरी तक पढ़े बइठे रथे, अउ छोकरा से लेके डोकरा तक के। हाँ, जे एको अक्षर नइ पढ़े, तहू ल समझाय लागथे बइठे हे सुने बर, हे ना? अउ जे हिंदी में लिटरेचर ना एमफिल करे, तहू बइठे रथे, हिंदी में पीएचडी करे, तहू बइठे रथे, साहित्य में अकादमी में साहित्य पुरस्कार मिले ना, तहू बइठे रथे। सुने? हाँ। ये तोर छोटे मंच हे बाबू, तोर असन असन ना बड़े बड़े मंच में दे रहे। तोला पसंद नइ आय, मोर कोई तकलीफ में जावत। मेरे मतलब थोड़ी हे। हैं? इज्जत के पैसा मोर थोड़े मतलब हे यार। कतेक पैसा में खरीदे मोला? ये रात तली खरीद न सकस, बतात हँव मैं। मोर कलाकारी खरीद नइ सकस बाबू। ये मंच में ना मैं छाती ठोक के गोठिया दूँ, मैं ऐरे गैरे इंसान नहीं हूँ, ऐरे गैरे पढ़े लिखे भी नहीं हूँ, तेरे जैसे अड़हा टाइप के नहीं हूँ। पर अच्छा नहीं लागे ना इस टाइप के तमाशा। मैं गलत केहेंव का? समझाय के तरीका हे का जी? तेकर सेती तुँहर पाँव परत भइया मैं, तुँहर हाथ जोरत हँव, तुँहर से बिनय हे, मोला छुट्टी दो, मैं जावत हँव भइया। हे नहीं? अच्छा नहीं लागे ना भइया, बीच बीच टाइप के। अरे मैं कोई गाली बकत हँव, कोई अनर्गल शब्द के उपयोग करत हँव, लोग बाग ला समझाय के एक छोटे से तरीका हे। अब मैं कइसे बिना तरीका के समझाहूँ दाई? राम बनवास गिस, कैकेयी अइसे कर दिस। कुकुर नइ सुने मोला। ओतका ल तहू जानत हस, रोज दिन सीरियल देखत हस, रामायण पढ़त हस। सुने? अच्छा लागथे मोला का? महूँ ल अच्छा लागिस होही का? कोनो ल गारी नइ दे हँव, काकरो विरोध में नइ गोठियाय हँव, पार्टी लेवल होबे ते वो अलग मैटर हे भाई। हाँ, त ओला विधायक के सीट मिले त कल फोकला नइ मिले, बता रहा। न, अच्छा नइ लागे ना महोदय जी। अरे हम का एक ठन मंच देत हन जी, हजारों मंच देवत हन। हम अपन हिसाब किताब से हमला जतका समझ आथे ततका कथन। लोग बाग ला अच्छा भी लागना चाहिए का? नो सोझे कथा ल कहि दो, चल। चल मैं खाल्हे ल देख देख के पढ़ देथों, एक लफ्ज उपराहा नइ कहँव। गाना गही में पढ़ दो। ये नहीं, ये रामायण से कोई बाहर हे का? यहू म ईर्ष्या हे, यहू म लालसा रहिसे कैकेयी के, महाराज दशरथ के में काम रहिसे। अब उहीच ला मोर समझाय के प्रयास कि हमर जीवन में धोखा कहाँ होथे, हम कहाँ गलत रथन, हमर डेवलप का सेती नइ होय। एल मैं बताहूँ का 1-1.5 घंटा के अंदर? ओकरे से बलाय होही का तो भाई मैं। रामायण सुनबे त फेर तो बइठ ले, मुँह पढ़त रह, रामा जही टिनी टिनी की। माइंड खराब हो जाथे, देख ना। तोर असन बहुत जानथों, तमाशा मत लगा। चल भजन आगे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, आनंद कंद भगवान की जय, आज की आनंद की जय, सौराबांधा धाम की जय। बोलो विद्या माता गायत्री की जय। शांति कुंज हरिद्वार की जय। उमापति महादेव की जय। हनुमंत लाल महाराज की जय। प्रभु जी प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नगर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुना होही अवध नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। तोर बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर चिंता झन करबे, तीनी पुरे मा आहूँ। चरण के धूर ले माथ नवाहूँ, दाई सेवा बजाहूँ। चरण के धूर ले माथ नवाहूँ, दाई सेवा बजाहूँ। मोर चिंता झन करबे, तीनी पुरे मा आहूँ। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुना होही अवध नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। दास बहुत कल्पना रहिसे महाराज दशरथ के कि मोर प्रजा मन ला हर प्रकार के मूलभूत सुख सुविधा माने मुहैया कराए जाए, जेमे कोई भ्रष्टाचार ना हो, अनाचार ना हो, दुराचार ना हो, है ना, कोई भ्रष्ट मत हो। अब आदमी संतुलित रूप से सब हे, तहन भ्रष्टाचार कहाँ रही, है नहीं? अरे भारत देश हे, भ्रष्टाचार के नाम से दूसरा नंबर में हे देश हे। 210 देश हे ना, तेमे गौरव के बात हे, भ्रष्टाचार के नाम से दूसरा नंबर, दूसरा नंबर के देश, जहाँ रात अउ दिन ईडी, सीबीआई, एसआईटी, इहाँ खवाई के जी तोर नेता मन पहिनथे का खादी, खादी, खा दिस कथों तो। हाँ, तरिया के पइसा ल खा दिस, नंदिया के ला खा दिस, पुलिया के ला खा दिस, सड़क के ल खा दिस, आवास के ल खा दिस, रोजगार गारंटी के ल खा दिस, सेप्टिक के ल खा देथे। 12,000 में ओकर नियत खराब हे त मरबे, है नी? पर भ्रष्टाचार मत हो, तभे तो राम राज्य ही गा। कि ईर्ष्या मत हो, कोई द्वेष मत हो, कोई नष्टा मत हो, है? वो कल्पना रहिस हे कि दैहिक, दैविक अउ भौतिक तापा, अउ राम राज काहू नहीं व्यापा। राम राज्य में कोनो ला कोई प्रकार के अध्यात्म से, दैविक रूप से, शारीरिक रूप से, भौतिक रूप से, भौतिक मतलब ये जतका हे ना, ये भौतिक हे। ये जतका हम सुख सुविधा हे, ते का हे? भौतिक हे, है नी? एला भौतिक हे। सब प्रकार के सुख सुविधा मुहैया कराए जाए। पर गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, होइहैं वही अउ जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावही साखा। मुद्दते लाख बुरा चाहे वही होता है, जो मंजूरे खुदा होता है। उमा दारजि सित की नाई, अउ सबहि नचावत राम गोसाई। राम के इच्छा के बगैर यहाँ कुछ नहीं हो सकता, और राम के कृपा के बगैर कुछ नहीं हो सकता। है? मारे राम राखे कोन, राखे राम मारे कोन? हैं, जे राम चाही उही होही, जे राम सोचही उही होही। आदमी कथे, "मैं कर रहा हूँ," कहिके, तोर मैं ह दू दिन के बाबू, तोर असन असन बहुत मैं ह नहीं पूजा गे। मैं कहत हे, केचे, केचे, केचे। ये अच्छा अच्छा के मैं ह नहीं चले, समझ आत नहीं? हैं? मंथरा के बुद्धिमान के पता नहीं कतका उत्साह रहिस होही, रातों रात स्टे लगा दिस गा, रातों रात। कोन? कैकई। रातों रात स्टे लगा दिस कैकई हा कि राम राजा नहीं हो सकता, नो, नेवर। मतलब सब ल मंजूर रहिस हे कि राम राजा बने। विरोध सिर्फ कोन ल रहिस? विरोध कोन करिस? है ना? सिर्फ एक मंथरा कैकई। मंथरा कभी नहीं चाहिस कि राम राजा बने, है ना? विरोध कोन करिस? कैकई। वो कैकई जेकर बर सबसे अगर कोई प्रिय रहिस ते कोन जानथस? राम। जेकर सोना राम, जेकर खाना राम, जेकर पीना राम, जेकर आँखी राम, जेकर देखना राम, जेकर सूंघना राम, जेकर चखना राम, जेकर सुनना राम, जेकर चलना राम, जेकर बोलना राम, रोम रोम में राम, तन मन में राम, जेकर चैन राम, जेकर आराम राम। आखिर वो कैकई ने एक दिन साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो राम। हैं? बनवाइस करवाइस नहीं। तेकर सेती कथों ना, हमर गायक एक ठन शायरी कथे, मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। मजाक नहीं करों, जेकर ऊपर भरोसा करबे ना, उहिच तोला ज्यादा धोखा दिही, उहिच तोला ज्यादा धोखा दिही। चाहे ते कपड़ा धंधा वाला कर जा, ये मोर सेठ हे, मोला सस्ता लगाथे, मैं जाथों तहन तो मोला चाय पियाथे रे भैया। हाँ, त चाहा पियाथे, तोला सस्ता नहीं लगाय, तुही सबसे ज्यादा रेट लगाथे। मजाक नहीं करत हों मैं, त देख लेबे नहीं त अंदाज में। काबर वो जानत हे, विश्वास हे कि ये मोरेच कर ले, ये मोर ग्राहक हे। हाँ। वो नवा ग्राहक मन ला सस्ता लगही, तोला नहीं लगाय सस्ता, वो 2 रुपया महंगा ही लगही। हाँ, उहिच कपड़ा वाला अच्छा हे कहिही, वोला अच्छा दिही, तोला लोकल दे दिही। हैं? ये तो व्यवस्था हे जी। हम कथन ना, फलानिन घर हमर बर बड़ तपथे, वो फलानिन घर नहीं जले, वो तोर जेठानी छ तपथे तोर बर। मजाक नहीं करत हों, तो देख लेबे। ते मइके एको दिन जाके उहाँ ले रानी हार पहिन के, नहीं नेकलेस पहिन के, हैं? हाँ, ससुरार में तो आ जा। ओकर जेठानी ना रात भर अपन घर वाला सुतन नहीं दिही। वो कहाँ ल पागे, चोरा के रखे हे। हमन भुगतत हन, हमन कमात हन। हाँ, हमरो बर लेबे त ले, हैं? सुतबे ना तिहाँ ल तोला हुदर दिही। ते कइसे चुपचाप निपटात हस? मोर बात ला कइसे नहीं सुनत हस? हाँ, नहीं त महूँ ल मरा दे, निमान से मजाक। अपनेच ला शिकायत हे जी, शिकायत तो कोन ला, कैकई ना। हैं? तेली मन से मरार मन ला कोई मतलब नहीं। ते शादी में नेवता दे, ते मत दे, मुंडा हो, ते मत हो, खवा, ते मत खवा, पीतर नेवता ने, ते मत ने, तुमसे कोई मतलब नहीं। हाँ, तेली मन ला तेली से मतलब रथे ना, ते मुड़ कइसे नहीं मुड़वाय। हाँ, तोला पतरी डांट दिही। हैं? त अपनेच ला शिकायत हे गा, अपनेच ला शिकायत हे गा। दूसरा कोई नहीं रहे, किसी को किसी से कोई मतलब नहीं। वो अपनेच छ मरथे आदमी हा, अपनेच छ। जेला अपन कबे ना, तिहीच ह तोर छाती में छुरा भोंकही। ये संसार के रीति हे, आज नहीं पूरा सारा इतिहास देख लेते। हाँ, यूं अपनेच छ सब हे वइसने हे ना। कुकुर अउ केछवा हा महाप्रसाद बदिस। त चल न कोर्रा जाबो, घूम घाम के आबो, मड़ई हे कथे। कब? परन दिन, हे नी? धनु तले नरन दिन भखारा चल देबो। त कुकुर कथे केछवा ला, ते तो रेंगे नी सकस महाप्रसाद, त एक दू दिन ते एक्स्ट्रा जा, हे नी? भखारा मिलबो कोती। भखारा जाहूं करत, त चल भखारा के मड़ई चल देबो, उंहचे मिलबो। कते करा? पानी टंकी करा। के बजे? मैं तो नरन दिन आ जाहूं जी, ते टेंशन मत ले। वो तो मैं तोला 10 बजे टच कर दूहूं। काबर एक पल्ला मारहूं, कतेक दूर हे भखारा, 9-10 किलोमीटर। हमर मन बर, कुकुर मन बर। वो कते कर भैया? अब केछवा बेचारा धीरे धीरे रेंगे। दू दिन पहिले निकले रहिसे, धीरे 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 अपन पहुंच गे जी। पहुंच के पानी टंकी कर देखत हे, अब कही महाप्रसाद हा, तब कही। कुकुर 8-9 बजे तैयार होइस, अपन बाई ल कहिस, मैं जावत हंव भखारा। लोग लइका ल देखे रहिबे, कुई, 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 कुई कहिके। हाँ, है ना? है ना? कुतिया घलो पूछी ल हलाइस, महूं जाहूं जी। वो किहिस, ते मत जा। ते मत जा। मोला जान दे। है नी? मोला जान दे कि तहन ले हव कहिके कुतिया, क्वां अइसे करिस, ले जा। 9 बजे निकलिस इहां से। बड़े कुकुर ह, चश्मा उश्मा लगा के। सुने, सबसे पहिली ओला जुगदेही तनी पहिलिस, उहां देखिस तीन चार ठन कुकुर ह। ये कहां कुकुर हे भाई? हमरे गांव कोती आवत। अउ सब चबई चाबिस नहीं कुकुर मन मिल के। हाँ, ओकर माइंड खराब हो गे, कहां के वो तो चित्थहा असन हो गे। ओकर कतका सेखी मारत रहिस नहीं, मड़ई जात कि चश्मा पहिन के, चश्मा मश्मा फूट के नंबर बदल गे। लटपट जी प्राण बचा के फेर आगे निकलिस ना, कोर्रा कुकुर मन दिखिस। ओमन खड़े रहिस कोर्रा देख के। हाँ, होटल, कोर्रा होटल वाला कुकुर मन का चार पांच ठन। ए, कहां कुकुर हे भाई? हमरे तनी आवत हे, जब्बू। उहां मिल के चाब दिस गा। उहां लटपट ठाड़े ठाड़ चल भागहूं कहिके नहीं, भेंडरा होते हुए उतनी, एती नहीं जांव दादा, बड़का निर्रा मिर्रा पड़थे कहिके। फेर लटपट देखिस ना, अइसे तइसे वो एती खेत खार कते रामपुर पहुंचिस। रामपुर के कुकुर मन, ओमन चाब दिस। 10 बजे कुकुर हा लट्टे पट्टे चरबज्जी पहुंचिस, पूरा घायल हो गे रहय, लहू लुहान हो गे रहय, हैं, लहू लुहान हो गे रहय। केछवा कथे, "कइसन लेट करे महाप्रसाद, कोनो कर एक्सीडेंट हो गे का, धुन कोनो पीट पुटा दिस?" हैं? एक्सीडेंट नइ होय महाप्रसाद, त अतेक देरी कइसे? ते 10 बजे टच करइया अस, हैं? अतेक देरी कइसे? का के सेती होइस? का के सेती कहूं, मैं 10 बजे से पहिली पहुंच जातेंव महाप्रसाद, पर अतेक लेट होय त हमर सगा मन के नाव लेके किहिस। समझ आइस? हैं? त अपनेच ल ही शिकायत हे संसार में। मैं बताया ना, जहां ईर्ष्या है, छत्तीसगढ़ के सबसे प्रिय खेल काय जानथस? कबड्डी। जेला डोकरी से लेके छोकरी तक जानथे, छोकरा से लेके डोकरा तक जानथे। ओमे एक ठन प्रथा हे, ते डाल ल छूहूं कबे ना, तो तोला छुअन नइ दे, सात झन धर के नहीं, तोर टांग ल धर के झीक दिही। टांग ल धर के झीक दिही, मतलब तोर डांड़ छुअन देबे नइ करे कथों मैं, हाँ, छुबे नइ दे। अउ कहूं छूबे कबे ना, तोर हाथ ल अइसे मसक के मुसेट दिही। अब समझ गे? अब एकर ले ज्यादा नइ समझा सकंव। इंग्लैंड में केकरा सम्मेलन होइस, सेमिनार, प्रदर्शनी, तो सब अपन अपन देश के केकरा मन ला लेगे रहय, सजा सजा के लेगे रहय जी। केकरा ल थोरे देखही, सजावट ल देखथे आदमी, हे नी? ते कार्ड चाहे कतको लगाय ल ना, हे? तो शादी भी के अतका महंगा आदमी कार्ड काबर छपाथे? वो तो नाम ला नइ देखे भइया, वो कार्ड ल देखथे, के रुपया कार्ड हे, वेराइटी ला, क्वालिटी ला। तोर सोसाइटी का हे, हे ना? तोर हैसियत का हे, तेकर मुताबिक कार्ड छपवाथे नी जी। हाँ, कार्ड ल छपवा, देखे बर ही ते छपवाथे का, नहीं तो अठन्नी वाला कार्ड म घलोक नेवता देतिस। पर अतेक महंगा कार्ड काबर छपवाथे? काबर आदमी नाम ल नइ पढ़े, वो दुल्ही दूल्हा के नाम ल पढ़ही, ओकर ददा के नाम ल पढ़ही, कोन गाँव हे तेला पढ़ही, विनीत ल पढ़ही, दर्शनाभिलाषी नइ पढ़े। ओकर का टाइम नइ हे दर्शनाभिलाषी मन ल पढ़े के। अब अउ लिखे रथे स्वागत मागत कांक्षी ल त पढ़बे नइ करे, कोनो स्वागत करे त मत करे। एक ठन अउ लिखे रथे नहीं, मेले मामा के शादी में जुलुल जुलुल आना, चिंकी मिंकी मुंटू सुंटू, वो मेले एक झन नइ देखी। पर कइसे करबे, कार्ड म लिखवाना हे, हे नहीं भाई? आदमी खुश रथे, सब अपन अपन केकरा ल सजा सजा के लेगे रहय इंग्लैंड में, सजा सजा के लेगे रहय। पर भारत के हा झिझरी में तीन ठन खेतहा वाला केकरा लेके खुल्ला झिझरी में रख दे रहय अउ तरिया पार में जाके मेघना बीड़ी पियत। प्रदर्शनी देखइया मन आइस, पर्यवेक्षक मन ह देखिस, ये कहाँ के केकरा हे, यूनान का ये, भूटान का ये, पाकिस्तान का, इंग्लैंड का, ऑस्ट्रेलिया का, अफ्रीका का, तिब्बत का, चीन का, हे नहीं? ये कहाँ का हे? ये किस भारत का हे। ते कइसे खुल्ला छोड़ के कहाँ चल दे? वहाँ दे किस भले ही सुना, एती, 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 एती। कइसे? एक तो ओतेक धुर ले तेहा इंग्लैंड में झिझरी में धर के तीन ठन केकरा लाय हे प्रदर्शनी में, हवाई जहाज में, अउ ढिल्ला छोड़ के ते घूमत हस। एक तो केकरा ह कोकलेन टाइप के, कोनो तर रेंग देथे का एकर गोड़ ह? अउ ते कहीं छेका मेका नइ बनाय हस, खुल्ला रखे हस। अउ प्रदर्शनी देखाय बर आय हस। अब एक केकरा कहूँ झिझरी ले निकल के भाग जही त? भारत के आदमी किहिस, "भारत के केकरा हे बाबू, मर जबे त ऊपर नइ चढ़े झिझरी ले ऊपर," किहिस। "ये भारत के केकरा हे, मर जबे त ऊपर नइ चढ़े," किहिस। कइसे? ये झिझरी ल कहूँ ऊपर चढ़ के भागे के कोशिश करही ना, ओकर चढ़े के पहिली दूसरा केकरा ओकर गोड़ ल धर के झीक दिही। अब अतको म नइ लागे नहीं लाज त आदमी लोग ल। हैं? तेकरे सेती राम राज्य नइ होय मंडल, अइसे कहना हे। हाँ, ओकरे सेती नइ होय। हाँ, जहाँ मंथरा जैसे ईर्षालु हे, वहाँ सुख अउ शांति के राज्य नइ हो सके। मंथरा अतका भड़कइस, अतका भड़कइस, जेला ज्ञान विरोधी महिला के नाम से भी जानथे रामचरित मानस में। साथ साथ रामचरित मानस में मंथरा ला काय? करेस्पॉन्डेंट, पत्रकार, संवाददाता के नाम से भी जानथे। ये रामचरित मानस में दू संवाददाता होइस, पहला हनुमान जी, दूसरा मंथरा। मंथरा हमेशा तोड़े के काम करिस अउ हनुमान हमेशा जोड़े के काम करिस। हनुमान कभी नहीं चाहिस कि एकर टूटे, है ना? हाँ। राम अउ सुग्रीव ल जोड़ दिस, अब सब जानत हो, है ना? राम अउ सीता ल जोड़ दिस, हैं? जोड़ दिस ना? मंथरा हमेशा तोड़े के काम करिस, तो कभी नहीं चाहिस कि हाँ राम राज्य हो, ज्ञान का प्रकाश हो, तेकर सेती ओला ज्ञान विरोधी महिला के नाम से भी जाने जाथे। मंथरा अतका भड़का दिस, हैं? हाँ, मंथरा अतका भड़का दिस, झूठा इल्जाम लगा दिस, झूठा इल्जाम लगा दिस। काकर ऊपर? कौशल्या के ऊपर। कौशल्या महाराज ला कहे हे, "तोर बेटा ला कहाँ ननिहाल भेज दिस अपन ममा घर, ओकर मौका के फायदा उठा के जाके महाराज दशरथ ला मिला लिस कौशल्या हा, मिला के, हैं, अपन बेटा राम ला राजा बनाथे कैकई, है ना? हाँ, अपन वो राम राजा बनही, सीता रानी बनही, हाँ, कौशल्या राजमाता बनही, ते खरर खरर सुते रह, ठेंगवा ल चाटबे किहिस।" ओसने किहिस होही, मइलोगन मन तो डाफट कहि देथे। हाँ, टूटे त आगी लगे जेमन बूड़े। हैं? त कइसे करबे? है नहीं? हाँ। मतलब इस टाइप के झूठा इल्जाम लगिस, जबकि एको कन सच नहीं रहिसे। ये सच्चाई का रहिसे? महाराज दशरथ सोचिस, वशिष्ठ अनुमोदन करिस, मंत्रिमंडल में पास होइस कि कल राम राजा बनेगा, कल राम राजा बनेगा, है नहीं? ये सही है, पर इल्जाम उल्टा रहिसे, इल्जाम उल्टा रहिसे, है ना? इल्जाम एकर से उल्टा होगे। मंथरा कोन ए? कैकई के मइके के ओकर जोरन में आय रहिस। ओकर टिकान के नो हे, ओकर जोरन के जोरन, जोरन, जोरन में आय रहिसे, ओकर दासी बन के इके रहिसे। अउ जोरन मतलब समझथो ना, कोन कोन का, मैं नहीं जानों, हमर तेली पंचमी में जानथों, आनी बानी जोरन जोरथे। है नी? दरघेटनी जोर दे रही, दान निकलही त मार देवे घचरक घचरक कहिके। लुगरा जोर रथे, नवा नवा रोज पहिनथे। अबड़ अकन साबुन जोर दे रही, ओकर परसादी में ओकर घर वाला अबड़ दिन ले चलथे। तरिया में रोज नवा साबुन लेगथे, काबर ओकर बाई के साबुन दे, है नी? हाँ, कतको झन बहिनी मन अपन बेटी मन बर जोरदार रोवत रोवत मंजन डब्बा जोर दे रथे। ए बेटी कचर कचर घस के पचर पचर थूक देबे कहिके। हैं? कचर कचर घस के चिरिक चिरिक मारत हे तहन जी। हाँ, मैं कहत हूँ, हे भगवान, धन तो मइलोगन मन बीड़ी नहीं पिए, नहीं तो ओकर दई मन बीड़ी जोर देतिस। ए रे मोर चुलुक वाले बेटी, हाँ, फुकुर फुकुर मारत रहे बेटी, ठूठी बाँची तोर फोरन दे देबे रे, तोर घर वाला चुचरी। इतना गंदा मिजाज तो हे जी, जेला कोन रामचरित मानस सुधार सकथे? हैं? पता नहीं कतका भागवत होथे, कतका कीर्तन होथे, जगह जगह रामायण होथे, एक से एक विश्लेषक आथे, एक से एक अपन अपन मत से अपन विचार ल रखत हे। ये विचार ही रखना हे, ये विचार व्यक्त करे के ही हरे, अपन विचार व्यक्त करना हे, अपन अपन विचार व्यक्त करत हे, है ना? कोनो नसीहत नहीं देथे, हैं? पर आदमी सुधरथे कहाँ, समझथे कहाँ, हैं? यह कोई नहीं सुधर सके। कारण हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा। हम ही सही नहीं है, सीधा बात है, हम ही सही नहीं है। हाँ, तो सामने वाला क्यों नसीहत दे, बताओ? बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दुष्ट ढूंढब आपना, मोसे बुरा न होय। काकरो सामने वाला के बुराई देखे के पहिली ना अपन आप के गिरेबान में खुद झांक के देखना चाहिए कि हम कितने गर्त में हैं, कितने गहरे पानी में हैं। एकर सिर्फ वही कारण है, हम सामने वाला नसीहत देथन, उपदेश देथन, पर हमर चाल में खुद आगी लगे हुई है, हैं? हम खुद बेकार हैं, हम खुद बेकार हैं भाई। हाँ, वो दिखत में ऊपर में राम राम, तरी म कसई वाला है, ऊपर में चिक्कन चिक्कन, अंदर में गुठली ना। हाँ, तइसने थे संसार है। तेकर सेती त आदमी ले कोई असर नहीं होय जी। हाँ, ते सुधर न गा, छाती ठोक के बोल सकथस, जइसे मैं बोल देंव। अब बोली दूँ। काबर बेफालतू बात ना युवराज तेली मर जावत नहीं बोले, कोई भी मंच में नहीं बोले हैं, जिसको मैं अमल नहीं कर सकता ईमानदारी से। ये धर्म मंच में बैठे हों, मैं कोनो ल नहीं बोलों कि ऐसा करो, क्योंकि हम ठई नहीं है भाई, हम क्यों किसी को बोलेंगे बताओ? रावण के ऊपर छींटाकसी करे के पहिली खुद ल देख, हम कितने बेकार हैं जी, है ना? तो ये दे दिखावा तो है, हमें बताया ना पहिली। तेकर सेती कोनो शायर शायरी लिखिस ना, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। हैं? बस उसने थे संसार ना। ए हरे गा दुनिया, जे ओकर जोरन में आय रहिस हे, अउ मइके के चीज ला मइके वाली मन जादा समझ आथे जी। अब हमन तो मइके सइके जादा जानबे नहीं करन, वो महिला मन ही जानथे बिचारी मन, हैं? मइका कितना प्रिय रथे, कितना प्रेम रथे, है ना? हाँ, ओला मइके वाली मन ही समझही। तो एकर सेती ना ओकर मइके के ना त कभी मंथरा शंका नहीं करिस। बस एक बात सोचिस कि मंथरा मेरे विरुद्ध कभी गलत सोच ही नहीं सकती। कि कैकेयी ला ततकी विश्वास होइस ना कि मंथरा मोर ए, मोर मइके के, मतलब मंथरा मोर बर गलत सोच सके नहीं, काबर मोर मइके के, है नहीं? अतकी तो ओकर विश्वास हे। ओकर विश्वास के फायदा देवता मन उठाइस, है नहीं? देवता मन उठाइस, जे सरस्वती ला प्रेरित करके मंथरा के दिमाग ला जे खराब करिस। गलती कहाँ होइस? महाराज दशरथ से। गलती कहाँ होइस? महाराज दशरथ से ही गलती शुरू होइस। पॉइंट मिलिस कोन ला? देवता मन ला। गलती कहाँ करिस? भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अजि ज्ञान मधुरम भक्ति मधुरम रागि मधुरम वैराग्य मधु मधुरम। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे हरे हरे। अजि राम मधुरम सीता जी मधुरम, लखन मधुरम भरत मधु मधुरम। पावन धरा धाम सौरा बांधा मधुरम। कैमरा वाले श्रोता समाज मधुरम। साउंड वाले मधु मधुरम। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे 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 हरे। काली के आए, कामा भुलाए, हरि भजन ला कभू नहीं गावे। तोरे हीरा का काया मा भैया, मैं नहीं रचे। तोरे हीरा का काया मा भैया, मैं नहीं रचे। काली के आए, कामा भुलाए, हरि भजन ला थोरको नहीं गावे। तोरे हीरा कस काया मा दीदी, मैं नहीं रचे। तोरे हीरा कस काया मा भैया, मैं नहीं रचे। निभावे संगी साथी। ओ सागर बिना जैसे मछली अधूरा, जल जाए दुनिया पापी। राम बिना तोरे जिंदगी अधूरा, निभावे संगी साथी। काया हे सुन्ना, तोरे हिरदे के कुरिया, नइ भावय तोला, अजी बेटा बहुरिया। तोरे हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। तोरे हीरा कस काया मा मैनी रचे। हाड़ जले तोरे बन कस लकड़ी, सुन ले सजन कसाई। जहाँ चिड़ैया पपिहा बोले, धुआं आकाश उड़ाही। ओ हाड़ जले तोरे बन कस लकड़ी, सुन ले सजन कसाई। जहाँ चिड़ैया पपिहा बोले, धुआं आकाश उड़ाही। काया हे सुन्ना, तोरे हृदय के कुरिया, नइ भावय तोला, अजी बेटा बहुरिया। तोरे हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। तोरे हीरा कस काया मा देवी, मैनी रचे। काले के आए, कामा भुलाए, हरि भजन ला, तैं कभू नइ गावे। तोरे हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। तोरे हीरा कस काया मा देवी, मैनी रचे। तोरे हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। कसम से तोरे हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। हीरा कस काया मा भैया, मैनी रचे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अयोध्या के झगरा कहीं थोरे रिहिस बहिनी हो। तोर बेटा राम राजा नइ बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बने। अतकी झगरा हे ना? तोर बेटा राम राजा नइ बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बने। अउ नुकसान कतका होइस? एक कनिक के जिद, एक कनिक के हठ, हे ना? इही ल कथे ना, राज हठ, तिरिया हठ, बाल हठ, घोड़ा खैब, ये चारों ठन हठ हे। हठ मतलब जिद हे। हाँ, महिला कहि दिस बांटा करवाना हे, मतलब करवाना हे, तो जबे बांटा करवाही तभे बाप के बेटी ना तोला चैन से जियन दिही। हाँ, मइके जाना हे मतलब ओकर सोझ बात शौक पूरा कर, तोला अगर खुश रखना हे ते, तोर ना भला चाहत हे ते। हाँ। मोर बर नेकलेस ले दे, मतलब ले दे, हैं? जभे लेबे ना, तभे तोला बने जियन दिही, भले ते करजा म फांसी हो जा, पर ओकर बर नेकलेस ले कथे। मजाक नइ करों, ये स्त्री के हठ हे, स्त्री के हठ हे। हैं? अंधेर जिद्दी। लइका कहूं कहि दिस ना, हैं? गिलास में हाथी ल खुसेर कि तो सोझ बात तोला खुसेरना पड़ही। अरे रो रो के ना तोर जी ल खा दिही, मजाक नइ। चाहे अतकी बड़ हाथी बना खुसेर, पर खुसेर सोझ बात। हैं? ये लइका के जिद हे भाई। हाँ, नइ देखबे लइका मन कितना जिद करथे। खवाबे, नइ खांव, नइ खवाबे तभो नइ करथे। खवाबे तभो नइ करथे, नइ खवाबे तभो नइ करथे। एक कनी खवाबे तभो नइ करथे। जादा खवा देबे त जादा होगे कथे। हाँ, बड़ा विचित्र टाइप के रिसाथे। हैं, लइका मन तोर थर्रा दिही, माइंड खराब कर दिही। हैं? तइसे राज हठ, हाँ, राजा के हठ, राजा के जिद, घोड़ा के, घोड़ा दौड़त हे ना, घोड़ा दौड़त हे, रुक गे कहूँ घोड़ा अचानक, ओकर सर कट जाही, पर घोड़ा एक कदम नइ बढ़े। आज भी वो हे, वो हे। मजाक थोरे, प्रमाण हे वो। एला घोड़ा के ऐब कथे। हे नी? दौड़त हे, दौड़त हे, पर घोड़ा कहूँ रुक गे, अउ अब दू कुटका कर देबे त एक कदम आगे नइ बढ़े। वो मरई तो बहुत दूर के बात। त इसने स्त्री के जिद नइ हे, एक स्त्री के जिद। स्त्री के हठ हे, बस अतकी हठ हे। तोर बेटा राम राजा नइ बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बने। अउ नुकसान कतका होइस जानथस? न रामो राजा बनिस, न भरतो राजा बनिस, दूदो गे, दूना गे। अउ नुकसान? सब ध्यान से सुनो, मजाक नइ करत हंव मैं। ये हमर घर गृहस्थी बर बहुत काम आथे, बहुत काम के चीज हे। राम लक्ष्मण सीता ल बनवास हो गे 14 साल के। महाराज दशरथ मर गे, तीनों रानी बेवा हो गे। 14 साल ले भरत जी ना खेड़खा डहान में, गोठान में, जेला नंदीग्राम कथे, गड्ढा खन के वो बइठ दिस। राज सिंहासन में कोई राजा नहीं। उर्मिला 14 साल ले डेरौठी ल धर के दिया म खड़े हो दिस डेरौठी में। 14 साल ले खड़े रहिस वो, 14 साल। लक्ष्मण के अगोरा में 14 साल ले ना वो दिया ल बारत खड़े रहिस वो। हैं? ओती पंचवटी में रावण सीता ल चोरा के खसक दिस ना। दुख ल देख, दुख में दोहरा। राम ह भगवान हे, त रावण ल मार मुरा के सीता ल ले आनिस। हम ते होतेन त गिज गिज सीट सीट के रहतेन। काला रावण मारे सकते? 13 लीटर के स्प्रेयर नइ उठा सकस, दवाई छीते बर तोर बाई ल लेगथस, अउ निच्चट न हो पीछू ल टेका रबे कि। ते रावण मारे सकबे? नुकसान समझेव ना? इसलिए ज्यादा जिद नहीं करना चाहिए, ये शास्त्र ह नसीहत देथे। हाँ। अउ रहा सवाल राम पाए वाला ना, रामायण के बात करथों ना, कोन राम ल पाए हे ना कलयुग में बता। किंवदंती हे, कर्मा माता के छोड़, हे ना, जे खिचड़ी खवाए हे, अइसे हमर तेली मान्यता हे, जानत हन, हे ना, हे नी? बाकी राम ल पाना इतना आसान हे का? भगवान ल पा जाहूं कथे ते हे, हाँ, मिल जाही तोला राम, राम मिल जाही। पर कतका हे सूर्य म तापमान ना, तेला कहूँ नाप डारबे ना, कितना डिग्री सेल्सियस हे, कितना सेंटीग्रेड, कितना फ़ारेनहाइट, जे अंदाज हे सिर्फ 10 से 20 लाख सेंटीग्रेड हे। 45 सेंटीग्रेड नहीं, 50 सेंटीग्रेड होही ना, कहूँ गर्मी हा, हैं, सब ल पीलिया लहुटा के मरी जबे, बतात हँव। सुने, 50 डिग्री सेल्सियस में, वो कतका हे जानथस सूर्य के तापमान हे? लगभग 10 से 20 नहीं तो तीसों लाख डिग्री सेल्सियस हे वो। लाख लाख सेंटीग्रेड हे वो, सेंटीग्रेड। हे नी? ओकर ताप ला नाप डारबे, तोर काठी पर जाही, बता दे। हैं? रामेच ला जान डारबे, पर 7000 समुद्र कहूँ पार करे के तोर में क्षमता हे ना, ओकरे आखिरी में बइठे हे जा राम। 7000 करोड़ समुद्र ला कहूँ तउर के पार कर देबे ना, डुबक के, ओकरे आखिरी में राम ह जा। हाँ, बइठ के खांड़ में गरी खेलबे कथों। चल देबे, ये तोर तरिया नो हे, मरी जबे, ओकर लहरा म झेलार में। आसमान कतका ऊंचा हे ना, तेकर ऊंचाई नाप डारबे ना, ओकरे आखिरी में राम ह जा। चल देबे? नी जास ना। हाँ, त राम ला पाए के ना दिमाग मत चाटो कथों। अबे फालतू टाइप के बात मत किया करो कहने। हे नी? आसमान में कतका चांदनी हे ना, आसमान में कितना तारा हे, आसमान में कितना तारा हे ना, त गिन डारबे ना, जेला आज तक के कोई मशीन नी बने हे, न कोई कंप्यूटर बने हे, न कोई आईआईटियन होय, न कोई एनआईटियन होय, न कोई टेक्नीशियन होय, न कोई इंजीनियर होय, न कोई एग्जीक्यूटिव इंजीनियर होय, न कोई चीफ इंजीनियर होय। ऊपर के अभी तक के कोई नी बने, कोई मशीन नी बने। वो आसमान के तारा ल गिन डारबे, चंदैनी ला जब देखबे, रगबग रगबग उए रथे तेला। एक घांव अइसे देखबे ना, जब खाल्हे देखबे ना, झिल्ली बिने के शुरू कर देबे, पागल हो जाबे। इसलिए जो चीज नहीं हो सकता ना, उसके बारे में झूठा तमाशा मत लगाओ कहना। हाँ। नहीं हो सकता भाई। तोला एक घांव जिंदगी मिले हे, सोझ बाय ना, कमा अउ खा अउ तमीज से कमा। अगर सुख अउ शांति चाहिए ते, है नी? तोर कर्म ही पूजा है, है ना? रामायण सुनत हस, माता पिता के सेवा कर, माता पिता ल तोर पानी पिया, उहाँ ल कहूँ बाँची ना, शिव जी में पानी चढ़ा, नी बाँची ना, कोई इमरजेंसी नहीं है, शिव जी में पानी चढ़ाना। ये है तुम्हारी पूजा, ये है तुम्हारा कर्म, ये है तुम्हारा धर्म। इसलिए ना पति के ऊपर समर्पित रहो, ज्यादा झंझट फटफट महिला मन मत उठाए करो कहना है, अब्बड़ नुकसान होथे। हाँ, सुने, काबर महिला मन सोचथे, वो कुछ ज्यादा सोचथे, हमन दुए झन रबो, मैं ओकर पापा, हमर दू झन लइका, चुटुक ले खाबो, चुटुक ले रांधबो, चुटुक ले कमाबो, फट ले सूत जबो। ये दे, एकर ले ज्यादा सोचे नहीं सके जी। हमर घर बर्बाद होथे का सेती जा, नुकसान का सेती होथे? हैं? एक भाखा कैकेयी कौशल्या ल पूछ लेते, एक भाखा महाराज दशरथ ल पूछ लेते। अब अतकी तो महाराज दशरथ के गलती जी। तो तीन-तीन झन धर्म पत्नी हे, तीनों झन पत्नी के चार ठन बेटा हे, अतेक बड़ ते राजपाट देवत हस अयोध्या के, एक भाखा तोर बाई ल पूछ नहीं सके ते जी, एक भाखा नहीं पूछ सके। सलाह लेना चाहिए ना, सलाह लेना चाहिए नहीं भाई। राजतंत्र वो अलग मैटर है, वो समय डेमोक्रेसी नहीं रहिस हे, प्रजातंत्र नहीं रहिस हे, राजतंत्र रहिस हे, राजा सर्वे सर्वा रहिस हे, पर राजा के साथ साथ रानी भी सर्वे सर्वा रहिस हे। तीन-तीन झन पत्नी हे और सौतन, वो भी सौतन हे। और एकर बारे में लिखे कोई शायर हे, प्यार कोई सीधी साधी गाय का नाम नहीं है, वो एक खूंखार शेर है जो अपने शिकार पर किसी दूसरे का हाथ लगते नहीं देख सकता, नहीं देख सकता, हाँ, नहीं देख सकता। हैं? उसने छोइस ना कैकेयी के। हाँ, शिकार काकर रहिस हे? कैकेयी के। हाथ काकर लगत रहिस हे? कौशल्या के। अब वो बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सकिस, है ना? इसलिए थोड़ा सलाह सीखो भाई, जिद मत करो कथों मैं, हैं? पर एक भाखा पूछना चाहिए कौशल्या के, माने महाराज दशरथ ल भी, तोर जीवन संगनी हे, तोर धर्म पत्नी हे, तोर सुख दुख के साथी हे, तोर लागा ल छूटे बर ओड़ा ल अपन दे के, अपन मइके के सबो सुख ल छोड़ के तोर जीवन ल अपन तोर ऊपर समर्पित कर दे हे, हैं? एक भाखा पूछे के लइक नहीं जी ते जी। अइसे भी ते किरिया खाए रथस बिहाव बेर, हैं? कुआं खनहूं पूछबे, फलाना करबे पूछबे, अउ करबे पूछबे, खाए रथे नहीं आदमी, खाए रथे नहीं। महाराज दशरथ घलो खाए रहिस होही नहीं, ना? त एक भाखा पूछ नहीं सकत गा? ये तो फॉल्ट होइस जी। हाँ, अब पूछना चाहिए, हमर भारत देश के नारी कितना अच्छा रथे, बता। हैं? चाहे पति पगला रहय, चोट्टा रहय, चाहे गंवार रहय, चाहे कइसनो रहय, चाहे लबरा रहय, हमर भारत के नारी सिर्फ अपन पति बर सिर्फ एक गीत गाथे, भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है। अपन पति ल देवता समझथे ना, देवता समझथे ना। अउ जे दिन ले बिहाव हो कथे ना, पूरा जीवन अपन पति के नाम समर्पित कर देथे, अपन पति के नाम समर्पित कर देथे। हाँ। समर्पित कर देथे ना अपन पति बर, हैं? ओकर बर हमन कहीं करेन, पूरा जीवन अपन पति के नाम कर देथे, पूरा जीवन पति के नाम। हमन इकर नाम ले कहीं करे हन, राशन कार्ड छोड़, वो सरकार करे, हमन कहाँ करे न? एमन पूरा जीवन, हाँ, तोर लागा ल चुटे बर तोर गंदा कपड़ा साफ करथे, तोर बिस्तर ठीक करथे, हैं? बिहाव हो कहीं झील झील एक लोटा, हाँ, पानी नी डूम के पेरा है, हौला हौला पानी लो डोहारथे तोर ला, ना? कभू खेत नी जा रहा तो धान लुए मरत हे, पसीना पोंछत हे वहाँ, हैं? तो रांध के बोजवाथे। अब जभे ते पहिली खाबे तभे खाही वोहा, भले साल भर ही सही। कतको कर सास कही खा ले ना नीता, नवा नवा बिहाव कही खा ले ना नीता, अभी तो नी आए हे वो राजू कही ना, नी खांव मम्मी, ओकर चाचा नी आए हे भाई, ओहो रे सतीव्रता। साल भर के बाद अगोर नी लेते बेटी, कोर्रा कर आगे हूँ कहात रहिस रे। तहन खा लेते हो संघरा अनिता, कहिन, कतेक बेर ले देखत रहूँ माँ, इसलिए मैं झड़क रही हूँ भाई। हाँ, पर साल भर ही सही, अउ जबे पहिली तोला खवाही तभे खाथे, इतना पतिव्रता हे, मजाक नहीं करत हों, इतना पतिव्रता हे हमारे भारत देश। हाँ। सुने, कब के मुखारी नहीं करे मइलाहा मुँह के, तोर जूठा ल खाथे मइलोगन मन। हमन इकर एको दिन जूठा ल खाएन? मोर पति देवता हे कहिके तोर पाँव परथे, हमन एको दिन परे हन? क्यों नहीं परते भाई? पति हे, ये मन हे, महिला तो कुछ भी हे। हाँ, हमन इकर एको दिन जूठा ल खाएन? क्यों खाएंगे? पति हे, ये मन हे, जुटही हे, जनम खाए नहीं हे, हे नहीं? कितना तकलीफ के बात हे सोचना कि कितने गंवार गंवार पुरुष हे, बताओ। कतका गंवार पुरुष हे जे अपन पत्नी ल जूठा खवाथे। हाँ, अपन पत्नी ल जूठा खवाथे, हैं? अब 28 साल के उम्र तक के ना मोर बाई ल ते जाके पूछ लेबे, चैलेंज करत, वो माघी भी में नहीं खवाय, माघी भी में नहीं खवाय अभी तक, अभी तक। हाँ, मेरे को अच्छा नहीं लगता भाई ये सब। हाँ, ये सब मोला बहुत बेकार लगता है ये सब चीज। हैं? त कितना समर्पण हे, कितना समर्पित रथे, हैं? ये मांग के सिंदूर काकर नाव लेके लगाथे? पतिच के नाव लेके ना। ये कान के खिनवा पतिच के नाव लेके ना, हैं? हे नहीं? ये नाक के फूली पति के नाम, हाथ की चूड़ी पति के नाम, गला के मंगलसूत्र पति के नाम, पाँव के महुर पति के नाम, नक के बिंदिया पति के नाम, हाँ, पूरा जीवन पति के नाम। काबर जब तक पति हे, तब तक के मांग में सिंदूर भर सकती है, जब तक पति हे कान में खिनवा पहन सकती है, जब तक पति हे नाक में फूली पहन सकती है। पति नहीं है तो मांग में सिंदूर नहीं डाल सकती, हाथ में चूड़ी नहीं पहन सकती, हैं, गला के मंगलसूत्र नहीं पहन सकती, त पतिच बर हे नहीं हो? हैं? ये सब पतिच बर हे ना? अंगरी के बिछिया से लेके पाँव के पाजेब अउ कमर के करधनिया से लेके बाँह के पहुँची तक सब पति के नाम, सब पति के नाम, सब पति के नाम। यहाँ तक कि कहूँ पेट में बच्चा भी हे ना, का करे? ओकर पापा के, अउ ते हे, हरी बोल। कोई महिला नहीं बोल सकती कि मेरा बेटा है कि। अउ ओकर बेटा भी अरे तो सिर्फ 7 साल तक के। भगवान न करे फिर तलाक वलाक जैसे बात आता है तो समाज, न्याय, कानून 7 साल के बाद लइका ल कोन ला देथे? ओकर पापा ला। हाँ, 2.5-2.5 किलो, 2.75 किलो, 4-4 किलो के लइका ल 9-9 महीना रखे पेट में ओकर माँ, लइका का करे? ओकर पापा के। हैं? 1.5 किलो पथरा ल टूरा मन 1.5 महीना पेट में बांध के देख। ओरा मदी मासा होहे के सही बता दो। हाँ। हे नहीं? पाँव भी परही ना, सास के, ससुर के, दई के, ददा के, संत महात्मा, ऋषि मुनि के आशीर्वाद काय देथे? तोर चूड़ी अमर रहय बेटी, तोर मांग के सिंदूर अमर रहय बेटी, हैं? ना? मतलब, तोर पति घुरघुरा जिए बेटी, ते भले मर जा बेटी। हैं? एक पति पूरा जीवन अपने पति के नाम समर्पित कर सकती है एक पत्नी, और हम पति लोग कितने गंवार हैं, कितने खुदगर्ज हैं। एक शराब पीना नहीं छोड़ सकते, एक गांजा पीना नहीं छोड़ सकते, एक सनन खाना नहीं छोड़ सकते, किसी को गंदी नजर डालना नहीं सीख सकते, हैं? हे ना? अब काला शराब पीना छोड़ही, जे देश के राजा खुलेआम शराब बेचवाए, जो प्रदेश के राजा खुलेआम शराब बेचवाए, वहां के लोग शराबी नहीं होगा तो क्या रामायणिक होगा? हैं? रामायणिक होही का? कतका कहे रिहिस ओह रमन जमाना के, बिहार में बंद होगे रमन, हे ना? गुजरात में बंद होगे रमन, हमर छत्तीसगढ़ में बंद करवा दे। पीथे हमर घर वाला मन बस्साथे हमन ला रमन कहिके। जगह जगह स्ट्राइक करिस, जगह जगह आमरण अनशन करिस, जगह जगह तोड़फोड़ करिस, करिस बंद। अउ ठेकेदारी रिहिस त सरकारी कर दिस, हम बेचवाबो, तुमन पियो रे कहिके। हाँ, सरकार मंद बेचवाथे, हमन ला सब मंद पियाथे जी। भूपेश की 65 सीट आय रिहिस त, मैं बंद करहूं, कांग्रेस ला सरकार वोट दो कहिके। 65 सीट के साथ, हे ना? हाँ। रमन सिंह सब ला मंद बेचवात रहे। हमन ला मंद पिया सिखाइस, सब माईलोगन मन ला महिला कमांडो बना दिस, एक एक ठन टोपी ल पहिना दिस, बड़े बड़े ठेंगा ल धरा दिस, एक एक ठन सिसरी चुचरा दिस, सांस कान सिर सिर मरवा दिस। भूपेश किहिस मैं बंद करहूं कहिके, बंद कराइस, अउ 50 रुपया रहिस तेला 80 रुपया करवा दिस। अभी मोदी दुनिया भर के घोषणा करिस, शराबबंदी घोषणा करिस, इतने इंटेलिजेंट है आप, है ना? 400 सीट के वाला हा अभी तक के घोषणा करिस का शराबबंदी के? चल, एमन नहीं करवा रही, मैं गारंटी, मोदी गारंटी देता हूं कि किहिस का? इस टाइप के देश काल परिस्थिति में राम राज्य हो सकथे जी? तुमन ला लागथे जी? लागथे? कभी नहीं हो सकता, कभी नहीं हो सकता। तब पूरा जीवन पति के नाम समर्पित कर दे हो, तो एक भाखा पूछे के लगी जी महाराज दशरथ। हैं? अतेक बड़ राजा पाठ देवत हा। कैकेयी बेटा भरत हरे ओकर बर बड़े। हैं? सुमित्रा के बेटा कोन हे? लक्ष्मण अउ शत्रुघ्न हर, लक्ष्मण ओकर बर बड़े। एक भाखा तीनों रानी ल पूछ ले, तीन तीन झन सउत हे, त बात कुछ और होता। अतकी तो सीखना हे, नी जानत ते पूछ ले गा एक भाखा। पूछ ले। जबकि किरिया खाय रथे आदमी हा, बिहाव बेर देखबे। हव। सब कुछ हो जथे, मांग में सेंदूर भरा जथे, मुंह ढकनी घलोक हो जथे, टिकान पर जथे, पानी ग्रहण हो जथे, टूरी टूरा ल ग्रहण धर डारथे, सात भांवर किंजर जथे, सील मिल सब खपला खोपली के राइट हो जथे। धरम टीका मीका सब कंप्लीट हो जाए के बाद ना, त देख लेबे, तभो ले लड़की जेवनी छात तनी बइठे रथे, सब रस्म हो जथे, तभो लड़की जेवनी छात तनी बइठे रथे। सबले आखिरी में महाराज एक ठन अउ मंतर पढ़थे। अब कन्या वर से सात वचन मांग रही है, जबकि सब हो गए ना, सबो कंप्लीट हो गए ना। हाँ, उठ के बस विदा करे भर के रथे, हैं? ओकर बाद भी लड़की सब सेंदूर मेंदूर सब भरा जाथे, हर नेंगहा। ओकर बाद भी एक ठन मंतर रथे, अब कन्या वर से सात वचन मांग रही है, तब मैं तेरे बांग बांग में आऊंगी, हैं? नित कार से कूद के खसक जाऊंगी। काय काय मंतर पढ़थे भइया, कुआं खनबे, पूछबे, घर बनाबे, पूछबे, तीरथ बरत करबे, पूछबे, यज्ञ करबे, मोर सहभागी बनाबे, हैं? सात वचन हर आथे ना? हाँ। त महाराज एती भूंकत हे, टूरी टूरा मन मोबाइल में चैटिंग खेलत हे, नहीं तब तो भयानक बेशरम हो गए। हैं, दई बइठे, ददा बइठे, किचिर किचिर, किचिर किचिर गोठियात रथे। कइसे लागथे ददा, ए मन तो इमल पोसही। हाँ, मन भाई इस टाइप के नहीं रहे। हैं, इतना बेहुदा टाइप के होगे दुनिया अब तो। हाँ, वो तो फलदान होइस तो चाहे कुछ दे या मत दे, टूरा लड़की ले ना बिल्कुल मोबाइल जरूर दिही। हाँ, ना, बैलेंस मैं भरवाहूँ, ते मिस कॉल भर मारबे राधा। अब ओकरे तो नसीहत जी, उच कर तो ओतकी चकन गलती होइस जी, अतकी चकन तो धोखा खाइस कोन? महाराज दशरथ। एक भाखा पूछना रहिस गा, पूछतिस त बात कुछ और होतिस। भगवान राम पूछे, हनुमान ल पूछे, जामवंत ल पूछे, नल नील ल पूछे, अंगद ल पूछे, सब बेंदरा मन ल पूछे, हैं? सब ल पूछिस ना? हाँ, वाल्मीकि ल पूछिस, मैं रहाव कहाँ, मैं रहाव कहाँ? सुग्रीव ल पूछिस, जटायु ल पूछिस, पेड़ पौधा ल पूछे, हाँ, मोर सीता ल कोनो देखे हो का? ना? इसलिए पूछ ले गा, जे नी जानत हे पूछ लेना चाहिए, जे नी समझ आत हे पूछ लेना चाहिए। तेकर बाद कुछु करबे न तब समझ आथे। इच कर धोखा होइस, नी जानिस गा, अउ नी जानही ते तानही काला। हैं, हमर गांव के मन हा दू झन ईंटा बनाए बर इलाहाबाद गे रिहिस। उहाँ लाखड़ी भाजी ल टोर के धरे रिहिस जी। अब लाखड़ी भाजी बड़ मिठाथे यार। इहाँ ले जाबो दई तहन बने चुटुक ले रांधबो कहिके। दू दिन के रेल यात्रा म गिस तहन बने सांझ कुन होइस, ठेकेदार के सेठ घर पहुंचिस तहन घर वर दिस होही। त दू दिन होगे दई, भाजी खराब हो जाही कहिके लाखड़ी भाजी रांधत रहेंव कथे बने निमान नुमरी के। ओतकीच बेर ईंटा भट्ठा के ठेकेदार सेठ आइस अउ पूछिस होही, "क्या सब्जी पका रहे बाई?" अइसे। त तो बनिहारिन केहेंव, कथे, "लाकड़ी भाजी रांधस सेठ।" तो सेठ किहिस, कथे, "क्या होता है लाकड़ी भाजी?" तो बनिहारिन केहेंव, "तिवरा भाजी सेठ।" तो सेठ किथे, "What is this Tiwara भाजी? ये तिवरा भाजी क्या है?" अइसे। तो तीसरा तो नावे नइ जाने, अंग्रेजी मंग्रेजी जानतिस त ईंटा बनाय थोरे जातिस। हैं, फोकटे फोकट थोरे कहि दिही भोंडरा मोंडरा कहिके। तब वही कन्नी मारे रहेंव, तेकर खुदुर खादा ला देखा के केहेंव, कथे, "दे ल," कथे, "सेठ, हमर कोती लाकड़ी भाजी अइसे।" ओला देखिस तहां सेठ भड़क गे, कथे गा, "छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या? पशु हो क्या? सुअर टाइप की खाती हो क्या? खाने की तमीज नहीं है क्या? सूखा सब्जी नहीं खा सकती? मटर वटर, पोटैटो वोटैटो, आलू वालू, बैगन वैगन, पताल मताल नहीं खा सकती क्या? धनिया फनिया को? ये क्या घास वास को खा रही होगी?" काबर लाकड़ी भाजी पाना डारा घास असन दिखथे जी। ओला सुनिस तहाने हमर बनिहारिन, "कइसे फोकटे फोकट मोला पशु मसु कथे दई?" कहिके। "नइ कमाहूं त नइ कमाहूं। हाँ, फोकटे फोकट कइसे हमला गारी दे दई?" कहिके। वहू गारी दे देंव कथे गा। हाँ, नी होही त नी होही, देखे जाही कहिके। काबर जानथव? हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी प्रचलित हे, जेला महिला मन विशेष उपयोग करथे, रोगहा। ओकर माइंड खराब होइस तहान केहेंव, कथे, "ये रोगहा कइसे फोकटे फोकट पशु कथे दई?" त सेठ किहिस, कथे, "ये रोगहा क्या होता है बाई?" अइसे कहिके। त बनिहारिन ह, "बने बने दई रोगहा नइ जानिस ते।" बहाना करे कथे, बहाना करे केहेंव, कथे, "नहीं सेठ, हमर कोती तुंहर असन पइसा वाला मन ला, सेठ मन ला, गौंटिया मन ला, बड़े बड़े नेता मन ला रोगहा कथे।" त सेठ ह कहे कथे गा, "तब तो मैं आप लोग के कृपा से बहुत बड़ रोगहा हूँ बाई।" इसलिए सेठ ला का पता, what is दिस रोगहा? हैं? त इसने एक एक कनिक के चूक, एक एक कनिक के गलती जीवन में बहुत बड़ नासूर बन जथे भइया। ओही हा माछी खोजे घाव ला, ओखी खोजे दाव ला। इसलिए बहुत बच के, बहुत संभल के, बहुत अनुशासन से, बहुत डिसिप्लिन से, बहुत संयम से, बहुत नियम से जीवन ला जिए के ये रामचरित मानस में नसीहत देथे। कोन? ये प्रसंग, हाँ, कि पत्नी हमारी है, उसको पराया मत समझो। एक भाखा पूछ ले, तोर जीवन संगनी हे, तोर धर्म पत्नी हे, तोर अर्धांगिनी हे, तोर सुख दुख के साथी हे। अगर जीवन में कहीं सफलता है तो आज भी स्त्री के भाग्य से ही पुरुष का भाग्य बनता है। ये चीज का ज्ञान कराथे। एकर उदाहरण हे, भले 3 दिन टिक के रिहिस हे नरेंद्र मोदी के बाई, सिर्फ 3 दिन, ओकर बाद मोदी छोड़ दिस। तब से लेके आज तक अपन मइके में बइठे हे अउ आज भी एक हफ्ता में अपन पति नरेंद्र मोदी बर 3 दिन ले उपास रथे। के दिन? 3 दिन। त कइसे ओकर पति प्रधानमंत्री नइ बन जाही? हमर मन के एक दिन कहूँ तीजा हे, तेमे मंजन ल बोज के चिरी की चिरी। समझ गे ना? इसलिए स्त्री के भाग्य से ही पति के भाग्य बनथे। अउ ओकरे सेती हमन हा प्रधानमंत्री, प्रधानमंत्री बहिनी, ये चिरिक चिरिक मरई के चक्कर में ना वार्ड पंच नइ जीत सकत हन। हैं? इसलिए सम्मान दो। स्त्री का जिहाँ इज्जत होता है, सम्मान होता है, उहें लक्ष्मी के वास होथे, उहें सुख अउ समृद्धि आथे। इही आशा के साथ पीला बत्ती के संकेत हे। आप सबके श्री चरण में प्रणाम करत हों, निवेदन करत हों, मोर बात से काकरो जातिगत, व्यक्तिगत, धर्मगत, निजी अथवा सार्वजनिक काकरो भावना ल ठेस पहुंचिस होही, ओला अपन लइका समझ के मोला क्षमा कर दुहू। आप सबके श्री चरण के प्रणाम करत मोर अनैतिक अनर्गल वर्ड ला अन्यथा ना लेते हुए, मोला क्षमा करहू, इही आशा के साथ डायरेक्ट भजन थोड़े गइही, भजन गइही। अरे तो ले चल, एक भजन, फिर आप सबसे विदा। बोल सियावर रामचंद्र की जय। सरर सुन ले मोरे कबीर, अजि जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अग्नि से तेज है, कौन काजल से काली। कदम के डाल में कान्हा बइठे हे, बांसुरी बजात हे, ई प्रश्न ल राधा माई पूछत हे। कृष्ण कथे, सुन प्रिय प्रेम से, अजि जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से काली। कदम के डाल में कान्हा बइठे हे, धरे हे पिचकारी, राधा माई धरे हे कटोरा में रंग। गोकुल के गलियन में कइसे घुड़ेरी मचत हे, आओ भजन के माध्यम से सुने के प्रयास करते हैं। प्रेम से बोल कन्हैया लाल भगवान की जय। होरी खेले नंदलाल बरज मा, होरी खेले नंदलाल, होरी खेले नंदलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। होरी खेले नंदलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। होरी खेले नंदलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। होरी खेले नंदलाल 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 बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। कहवा ले आए तोरे रंग कटोरा, कहवा ले आए तोरे रंग कटोरा, कहवा ले आए तोरे रंग कटोरा, कहवा ले आए तोरे रंग कटोरा। रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा। अरे कहवा ले आए पिचकारी बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। मथुरा ले आए तोरे रंग कटोरा, मथुरा ले आए तोरे रंग कटोरा, मथुरा ले आए तोरे रंग कटोरा, मथुरा ले आए तोरे रंग कटोरा। रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा, रंग कटोरा राधा रंग कटोरा। अरे गोकुल ले आए पिचकारी बरज मा, होरी खेले नंदलाल। सात रंगों के उड़ाथे गुलाल बरज मा, होरी खेले नंदलाल। गोकुल वाले कान्हा दिलदार हवय गा, राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा। गोकुल वाले कान्हा दिलदार हवय गा, राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा। गोकुल वाले कान्हा दिलदार हवय गा, राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा। गोकुल वाले कान्हा दिलदार हवय गा, राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा। राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा, राधा रानी के संग मा गुलाल खेलय गा। प्रेम से बोले कन्हैया लाल भगवान की जय। चलिए जनमानस से निवेदन, एक बार जोरदार ताली बजाकर हमारे साथियों का स्वागत करें।